मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह बड़का आरोप लगात कहिस के कांग्रेस ह षड्यंत्र के जरिए सत्ता के दुरुपयोग अउ चरित्र हनन कर भानुप्रतापपुर उपचुनाव म करिस जीत हासिल। ब्रह्मानंद नेताम ऊपर लगे आरोप अउ सहानुभूति वोट के कारण जीत पाइस कांग्रेस। छत्तीसगढ़ प्रदेश भाजपा प्रवक्ता अउ विधायक रंजना साहू कांग्रेस सरकार ऊपर आरोप लगात कहिस के कोरबा म महतारी एक्सप्रेस नइ मिले ले गर्भवती महिला के मौत कांग्रेस सरकार के ऊपर हे कलंक। कांग्रेस सरकार के आंतरिक कलह के वजह ले स्वास्थ्य विभाग टोरिस दम। नगर पालिक निगम भिलाई के वार्ड 1 जुनवानी के पार्षद योगेश साहू ऊपर महिला से छेड़छाड़ अउ मारपीट करे के लगे हे आरोप। केस दर्ज नइ करे म थाना म लोगन मचाइन हंगामा, फेर दर्ज करे गइस एफआईआर। पूर्व मुख्यमंत्री स्वर्गीय अजीत जोगी के बहू ऋचा जोगी के फर्जी जाति के मामला म बिलासपुर हाईकोर्ट म होइस पहली सुनवाई। ऋचा जोगी ह मुंगेली के कोतवाली थाना म दर्ज एफआईआर ल लेके लगाए हे अग्रिम जमानत अर्जी। कोर्ट ह राज्य शासन ले मंगाइस केस डायरी। रायपुर म कोरियर म पार्सल के माध्यम ले ड्रग सप्लाई करइया महिला समेत दू आरोपी ल करे गइस गिरफ्तार। कोरबा पाली निवासी दीप्ति रानी भारद्वाज अउ महासमुंद निवासी संदीप कुमार चंद्राकर ल पकड़िस एनसीबी। टी-शर्ट म छिपा के भेजत रहिस अफगानिस्तान वाला ड्रग्स। जांजगीर चांपा के चांपा थाना क्षेत्र के घोघरा नाला म बुजुर्ग विधवा महिला पालाबाई के गला रेत के करे गइस हत्या। सूचना के बाद मौका म पहुंच पुलिस संदेही मन ले करत हे पूछताछ। बलौदाबाजार भाटापारा म सजा सुनत ही कैदी ल आइस हार्ट अटैक। नाबालिग से रेप के दोषी ल सुनाए गइस 20 बछर सश्रम कारावास के सजा। कैदी ह चंद घंटा म टोरिस दम। बरेली निवासी कैदी हीरालाल पटेल बलौदाबाजार उप जेल म रहिस बंद। गौरेला पेंड्रा मरवाही के सिकवा गांव म 5 महीना के गर्भवती प्रेमिका ल अबॉर्शन के दवा खिलाए के बाद होए मौत के मामला म दोषी प्रेमी खेमचंद रजक ल कोर्ट गौरेला ह आजीवन कारावास के सुनाइस सजा। नाबालिग लड़की के तबीयत बिगड़े म होगे रहिस मौत। रायपुर पुलिस नशा के सामान के खिलाफ उठाइस बड़का कदम। जिहां पांच जिला रायपुर, धमतरी, गरियाबंद, महासमुंद अउ बलौदाबाजार समेत जीआरपी के 6124 किलो गांजा ल पावर प्लांट म जला के करे गइस नष्ट। आईजी अउ एसएसपी रहिस मौजूद।